बारे में, मोर बेटी के बारे में बिना मतलब के इल्जाम लगात रहे। आज देखे। इल्जाम नहीं लगात रहेंव गा, तोला देखाएंव वो पलटही कहिके, मैं का जानों हा। ए ठाकुर भानु प्रताप के बेटी हे। हाँ, अब जान डारेंव ठाकुर भानु प्रताप के बेटी। कभी भी गलत काम नहीं करे। नहीं करे, नहीं करे। बेटी हो तो ऐसा। ऐसा हो। मोर गलती होगे भाई। पलटू। ओए। बुला किरण ला। किरण ला? किरण ला बुला। बुला के का करिहूँ मैं? ओकर संग मैं तो जाओं नहीं अब। का होगे गा? कैसे अतकी रोज के पिंधत ओढ़त हस रे? बने नहीं हे पलटू। अउ कोन ला फंसाबे? तहूँ गा, मोर उमर आहे त नहीं पहिरहूँ। उमर आहे? हाँ। हाँ, पिंधे वो तुम्हर उमर हे। कैसे चिल्लाए हस गा? आय? कैसे चिल्ला? मैं चिल्लात हूँ, तोर बाबूजी चिल्लात हे। कैसे दिन भर चिल्लात रहिथे गा? हाँ। एको कन खेले जाथों संगी मन कर त दिन भर चिल्लात रहिथे। त नहीं चिल्लाही, अतकी रोज के पढ़त हे तेला। ले चल गा। दादा, आदमी ला फंसा के मार खवात हे। हैं? बने हस, बेटी हो तो ऐसा। ए देखा। हाँ, बेटा। हाँ बाबूजी। किरण, अइसने में मोर छाती हर फूलत रथे। हैं? मोर छाती हर अइसने में फूलत रथे। फूलत हे? हाँ। झींकी धरही नहीं। ए! झींकी वाला। आज मोला बहुत खुश लगत हे बेटा। सच में बाबूजी? सच में ते मोर ही औलाद अस। ठाकुर भानु प्रताप जैसे अगर लड़का होय रहते तो तोर नाम राहुल रखे रहते। सच में? हाँ, आज किरण, लड़की सो किरण रखे हूँ बेटा। किरण, अउ प्यार से बाबूजी? प्यार से फुग्गी बुलात हूँ। सच में? फुग्गी रानी, वाह। ते मोला कैसे याद करे बाबूजी? तोला? हाँ। बेटा, आज एक प्रश्न के तोला उत्तर देना पड़ही बेटा। प्रश्न के उत्तर? हाँ, तोर बाबूजी आज तोला एक प्रश्न पूछना चाहत हे बेटा। ते बोल के बस देख बाबूजी, मैं अभी तोर उत्तर दे दूँ। हाँ, फटाफट दे दी। अच्छा, मोर प्रश्न के उत्तर देबे ना? दूँ बाबूजी। किरण, तैं काकर किस्मत में खाथस बेटा, अउ काकर नाम लेथस? मैं तो तोर किस्मत खाथंव बाबूजी, अउ तोरे नाम लेथंव बाबूजी। अच्छा, तैं पास होगे बेटा, तैं मोर करम किस्मत में खाथस। अउ तोरे नाम लेथंव। वाह, बेटी हो तो ऐसा हो। पलटू, ओए। तोला मैं बचपन से पाले पोसेंव, छोटे ले बड़े करेंव। बड़े करे। तैं काकर करम किस्मत में खाथस अउ काकर नाम लेथस? अउ दुनिया के जैसे खाथंव उसने तो खाबे गा। बता, आज ठाकुर भानु प्रताप के फैसला हे घर में। बता काकर किस्मत में खाथस? बता काकर किस्मत में खाथस? काकर किस्मत में? हाँ। बाबूजी, अब मोर करम किस्मत में खाथों, अब मैं भगवान के नाम लेथों गा। मैं तोर किस्मत में खाथों, तोर किस्मत में खाथों, तोर नाम लेथों, ठाकुर भानु प्रताप। तोर किस्मत। मोर किस्मत में खाथस ना? तोर किस्मत में खाथों। ये जितना भी कपड़ा लत्ता, हाँ, तोर किस्मत में। पैंट शर्ट, खाना पीना, जो भी, हाँ, हाँ, हाँ। रहना बसना, सब हाँ, मोरे। तोर किस्मत में। मोर कमाई के चीज हे। हाँ, तोर नाम लेथों, ठाकुर भानु प्रताप। बस, ज्योति ला बुला। हैं? ज्योति जो मोर बड़े लड़की हे, ओला बुला। ए, ज्योति, ए, ज्योति। काय भैया? का होगे गा? आज बाबूजी प्रश्न पूछत हे। काय प्रश्न पूछत हे? अब प्रश्न उच बताही। चल फिर। हमन तो दे डारेन। चल। हाँ। बाबूजी। हाँ। ए दे ज्योति आगे। का होगे बाबूजी? बेटा, तैं मोर बड़े लड़की अस, मैं तोला बड़ा मया करथों, अब्बड़ प्यार करथों बेटा। अब तोला कैसे रखे हंव बेटा, तैं कतका मोला मया करथस? मैं तो तोर से अब्बड़ मया करथों बाबूजी। तो ठीक हे बेटा, आज एक सवाल के तोला जवाब देना पड़ही। का सवाल हे बाबूजी? तैं काकर करम किस्मत में खाथस अउ काकर नाम लेथस बेटा? बाबूजी, दुनिया के हर आदमी अपन किस्मत में खाथे अउ भगवान के नाम लेथे। अच्छा। हाँ। राइट। नहीं, नहीं, मैं तोर किस्मत में खात हूँ। मैं थोड़ा सुने नहीं पाएंव बेटा, तैं काकर किस्मत में खाथस? बाबूजी, मैं मोर किस्मत में खात हूँ, अउ भगवान के नाम लेत हूँ। तैं तोर किस्मत में खाथस अउ भगवान के नाम लेथस। हाँ, आज बाबूजी। मैं पढ़ाएँ लिखाएँ, छोटे ले बड़े करें, आज तोर हर मांग पूरा करें, आज मैं तोर का चीज के कमी करें, त तें तोर किस्मत खाथस, तोर किस्मत खाथस। या, या। तोर किस्मत खाथस। बाबूजी, मैं अइसे का गलती बोल दें बाबूजी? तें मोला मारत काबर बाबूजी? आज मैं तोर का चीज के कमी करें? जो भी इच्छा करे, तोर हर इच्छा ल मैं पूरा करें। हाँ बाबूजी, मैं मानत हँव, बचपन ले लेके आज तक तें मोर कुछ कमी नइ करे हस, मोर बोले के पहिली ला दे हस, लेकिन ये मोर किस्मत में रहिस हे, तब ये सब करे हस बाबूजी। अच्छा, फेर किस्मत, फेर किस्मत। ए ठाकुर भानु प्रताप, कभी टेंशन नइ ले, टेंशन देथे, लेकिन आज ये घमंडी लड़की मोर किस्मत में खाथों कथे, आखिर आज मैं एकर किस्मत ला देखहूँ। अरे पलटू! मैं तोर किस्मत में खात हँव, तोर नाम लेथों ठाकुर भानु प्रताप। तैं जा। हैं? तैं आज जा अउ पहले नजर में कोई भी आदमी ला देखबे, वो आदमी ला पकड़ के ला। पहले नजर में? पहले नजर में कोई भी आदमी ला देखबे, वो आदमी ला पकड़ के ला। अउ कुकुर ला भेटे ले? ए, कुकुर नहीं होना। हाँ। इंसान होना। इंसान? हाँ। आदमी? आदमी होना। जा। अउ लड़की ला? लड़की नहीं। लड़की नहीं। बस। जोन ला भेटों? कोई भी आदमी ला पहले नजर में देखबे। जोन ला पहले देखूं? पहले देखबे, वो आदमी ला पकड़ के ला। हाँ। बिना लाए वापस मत आबे। हाँ, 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 हाँ। लेके आबे। हाँ, हाँ। कोन ला भेटों तो कहाँ? चल, जोन ला देखों तेला लान दे। हे भगवान, मोर दुनिया में कोई नहीं है, का करूं? 4 दिन हो गे, मैं कुछ खाना नहीं पाए हूँ, कोई मोला आहा नहीं करत है। का करूं? भूख के मारे पेट पट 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 करत हे पेट हर। जाथों एक गाँव ला, कोई दही दे दे ला मांगहूँ। का करबे भगवान, ते मोला पैर एक ठन हाथ दे रहते भगवान, भले मोला आँखी दे दे रहते प्रभु। अइला तो पहली नजर में देखा। अतका दुख मोला हो गे, कहीं खचवा में गिर जात हूँ, कहीं पेड़ में टकरा जात हूँ। का करूं? ए जी। कोई आदमी ला नहीं मिले। ए! कोन अस दाई? ए, मैं दाई नो हूँ। कोन अस भैया? मैं दादा हूँ, दादा। दादा? हाँ। का बोलत हस भैया? कहाँ जात हस? मैं अउ कहाँ जाहाँ गा भैया? हैं? अंधरा कनवा आदमी। हाँ। भैया। हैं? आदमी ला भले एक ठा पाँव अउ एक ठा हाथ भले टूटे रहे मालिक, हाँ। लेकिन आँखी ला भगवान दे देना चाहिए। हाँ, दे दे रहते। ठीक है, रह तो। मोर घर जाबे? तोर घर? हाँ। देख भैया, हाँ। मैं 4 दिन से कुछ खाए नहीं हूँ भैया। 4 दिन नहीं खाए हस? नहीं खाए हूँ भैया। चल मोर घर चल। खाना खाए बर देबे? हाँ। मस्त खाबे, चल। ठीक है भैया, देबे तो। हाँ। तोला आहा लगत है। हाँ। तो चल भैया, ते मोर ले आ, आ। मोर घर आ, मस्त खाबे, आ। जीवन आनी जानी जीवन आनी जानी छाया। जीवन ये तो तोर झोला में हे। हाँ भैया। अब मोला लेगिस नहीं कबे? नहीं कहाँ। हाँ, एकरा बैठ। हाँ भैया। हमर घर आ गए, बैठ। हाँ भैया। बैठ, बैठ, बैठ। हाँ। बाबूजी। हाँ। ले लाने। ले आए। हाँ, जेला देखे पहली नजर में तेला। अच्छा, पहले नजर में देखे तेला ला? हाँ, हाँ। कहाँ है फिर वो आदमी? आ। ये दे। ये कनवा ला? हाँ। अरे कनवा, कहाँ रथस रे? मोर ना कनवा नहीं होय भैया, मोर ना सुंदर आवे गा। का साला कनवा सुंदर कथे? हाँ, तो ओकर नाम सुंदर है तो कैसे मोर नाम सुंदर है बाबा। ओकर नाम सुंदर है? साला कनवा सुंदर कथे। हाँ। नहीं बाबा, मोर नाम सुंदर है गा। का करूँ? भगवान मोला अंधरा कर दे है तो मालिक। चुप है, साला जबान लड़ात है ठाकुर भानु प्रताप के सामने। हे भगवान। हैं? कोन है भैया? हैं? कोन है का खराब खराब भाषा बोलथे? कोन है? हाँ। ठाकुर भानु प्रताप। हाय, ठाकुर, नमस्ते मालिक। ठीक है, तोला का चाहिए? मालिक, मैं 4 दिन से खाना नहीं खाया मालिक। मैं भूख के मारे नहीं बाँचों मालिक, मोला बासी को कड़ी होतिस तो दे देते तो अच्छा होतिस मालिक। बासी? हाँ मालिक। तोला बासी नहीं, तोला भात मिली, मस्त भात साग मिली खाना। हाँ मालिक। लेकिन एक शर्त से तोला खाना मिली। एक शर्त से? हाँ, हाँ, एक शर्त से। मैं अंधरा कनवा आदमी है, काला शर्त पूरा कर सकिहों मालिक? हर शर्त ते पूरा कर सकबे। तो बताओ मालिक, करे के लायक, मोर पूरा करे के लायक होही ना, तो मोर जान ला भी दे दो मालिक। अरे, जान देना नहीं पड़े। हाँ मालिक। एक छोटे से काम करना पड़े तोला। हाँ मालिक, बताओ। जो मोर बड़े बेटी है ना, ज्योति। हाँ मालिक। ओकर साथ तोला शादी करना पड़ही। हाय! शादी करना पड़ही। हे भगवान, मैं कैसे शादी करिहों मालिक तुम्हार लड़की से? मोर घर नहीं है, ना घाट नहीं है मालिक। वो कैसे शादी अतका जंजाल मोला झन दा मालिक। चुप! तो ओला कैसे एला शादी करबे? नहीं मालिक, अतना बोझा मोला झन दा मालिक। तुम्हार लड़की ला लेके कहाँ राखिहों मालिक? अच्छा, तो शादी नहीं करस? नहीं मालिक। साला। नहीं कर सकों मालिक। एक भिखारी, भिक्षा मांग के खाने वाला आदमी ठाकुर भानु प्रताप के जबान ला खाली कर दस। साला। तुम्हार लड़की ला कहाँ लेके राखे मालिक? एला बेकार ले आने। मैं 4 दिन से खाना नहीं खाया हूँ। मोर तो खाना नहीं बनत हे मालिक, मैं काला बिचारी ला खवाहूँ मालिक? काकरो परछी में सुत जात हूँ, नहीं तो कोई रुख खाल्हे में सुत जात हूँ मालिक। अच्छा, तो शादी नहीं करस? नहीं मालिक। नहीं करस ना? नहीं। साला के आज मार मार के, मार मार के चमड़ी उतार। आज, आज साला शादी करही या नहीं? पूछ, समझा साला ला। नहीं कर सका। बेकार ले आने। बेचारी ला कहाँ लेके राखे हो? ए, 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 सुंदर। हाँ, मालिक। सुंदर। हाँ भैया, बताओ। मोर बात तो मानबे। तोर बात ला तो मान के आए हँव भैया। का बोलत हस, बोल। एक बात कर। कैसे करूँ भैया? शादी करहूँ कह दे। शादी करहूँ कह दे। करहूँ बोल दूँ तो अतका बड़े घर के खाता पीता घर के लड़की ला मैं कहाँ ओकर जिंदगी ला बर्बाद करिहूँ भैया? अरे पगला, तोला का करना हे? अपन तो देथे। हाँ। तोला का करना हे? एक बात कर, तोर आँखी नहीं दिखे। हाँ। तोर आँखी नहीं दिखे, शादी कर डारबे तो तोला रेंगाही बुलाही, मांग ताक के लानबे तो रांध पसा के खवाही पगला, तोर सहारा हो जाही। वो तो सही बात बोलत हस, लेकिन बिचारी ला कहाँ राखूँ? अरे कहाँ राखबे? ते जहाँ रहबे, ते रहबे, वो जहाँ लिही ते ले जाबे। देख भैया। काकरो परछी आत में लेके सुताही। हाँ, नहीं तो कोई रुख खाल्हे में मैं हर सुत जात हँव भैया। लेकिन तोर सहारा तोर संग में रही तो तोर सहारा बन जाही। एके झन कतें जा, कतें आव कहत तोर अंधियार हे। हाँ, वो तो बात सही है भैया। सहारा बन जाही, हाँ कह दे, अउ नहीं कबे तो मारतेच रही। अउ मारही। हाँ। हे भगवान, अब्बड़ सही रास्ता दिखात हस भैया। हाँ। ठीक है, मैं शादी करहूँ, जा बोल दे भैया। करहूँ कहत हे। हो। हाँ, शादी करहूँ कहत हे। शादी करहूँ कहत हे। हाँ। अरे सूरदास। हाँ मालिक। पहले से अगर मोर बात ला मान जाते तो मैं तोला काबर मारतेंव? नहीं मालिक, मैं बिचारी ला कहाँ लेके राखूँ, काला खवाहूँ, काला पियाहूँ, ऐसे बोलत रहेंव मालिक। एकरे नहीं करँव बोलत। एकरे नाम से तो मैं तोर से शादी करत हूँ। अच्छा। हाँ, हाँ। आपके मर्जी जैसे हो मालिक। बस, वहीं बैठ जा। करूँ मैं। बैठ। ए, एकरा बैठ जा। एकरा बैठ। ता तोर खाना मिलही। बस, बैठ। अभी पकत हे, खाबे। पलटू, ओ! बुला किरण ला। ए किरण! ए किरण! का होगे? बलात हे जा। बलात हे? हाँ। किरण। का होगे बाबूजी? बेटा, आज तोर दीदी के रिजल्ट निकलही। रिजल्ट हे? हाँ, हाँ, बच्चा जब पहले क्लास से 10वीं क्लास तक पढ़थे, 10 साल के बाद ओकर रिजल्ट निकलथे। आज तोर दीदी के रिजल्ट निकलही, एक बार तोर दीदी ला प्रयास कर समझाए के। बुला, कहाँ हे वो? ठीक हे बाबूजी। दीदी, दीदी। हाँ किरण। दीदी, बाबूजी बुलात हे दीदी। बाबूजी बुलात हे? अउ गुस्सा भी हे। देख दीदी, छोटे से मोला अभी बड़े होत तक मोला अते मया दुलार दे हस, त मैं मया दुलार के सेती तोला बोलत हँव दीदी कि बाबूजी के बात ला मान जा दीदी। किरण, ते ही बता किरण, मैं का गलत बोलत हँव? नहीं दीदी, मैं जानत हँव ते सही बोलत हस कि मैं जानत हँव, ये गांव के मन, ये शहर के मन, ये जम्मो संगवारी मन जानत हे कि ते सही बोलत हस करके। लेकिन बाबूजी गुस्सा ते जानत हस दीदी, एक बार तो बोलत हँव कि एक बस बात बोले बर हे, बोल दे दीदी। किरण, ते जानत हस नहीं किरण, जब हम छोटे छोटे रहेन, बाबूजी हर हमेशा बोलत रहिस कि हमेशा सच बोलहू, सही बोलहू कहिके। आज ओकरे बात ला बोलत हँव, त बाबूजी मोर से गुस्सा हे किरण। नहीं रे, मैं ओकरे करे तो बोलत हँव कि मोर बहिनी कछु दुख मा न कछु तकलीफ मा झन जाए। एकरे बर मैं तोला समझात हँव। अब बाबूजी पता नहीं गुस्सा मा का रिजल्ट का का बोलत हे। अउ अभी घर डहर गे रहेंव, त घर के मुहटा मा एक आदमी हेवय। अउ पता नहीं बाबूजी आगे चल के का करही, कैसे करही कहिके। तोर बहिनी होए के नाते मैं तोला समझात हँव रे। मान जा दीदी, मान जा। चाहे कुछ भी हो जाए किरण, मैं ये बोले हूँ कि मोर के संग खात हूँ, अब भगवान के नाम बस अदिति, बस। तोला बार बार बोल के भी तोला समझ नहीं आथे। अब तोला ज्यादा बदतमीजी या तोर से बकवास नहीं करंव। अब जो भी बोलही, ओ बाबूजी बोलही, चल तोला बाबूजी बुलात हे। अरे घमंडी लड़की, किरण, तैं का देखत हस? ए जितना जेवर गहना पहने हे, ये सब मोर कमाई के, सब उतार। अभी उतार। अभी उतारत हंव बाबूजी। होगे बाबूजी। उतारे ना? उतार दे बाबूजी। ए साड़ी बहुत कीमत के साड़ी हे। ए मोर पैसा के, मोर कमाई के साड़ी हे। ए साड़ी भी उतारबे। तोला उतारना पड़ही किरण, अगर नहीं उतार, उतार साड़ी, उतार। तोला ए साड़ी उतारे लागही। नहीं किरण, नहीं किरण, मैं तोर पाँव परत हूँ किरण, ऐसे मत कर किरण। अच्छा, नहीं उतारत हे? आज तैं मोर बेटी नो हस, तैं मोर दुश्मन हस। बाबूजी, ते मोर ये फटे कपड़ा देख नहीं सकत रहे बाबूजी। आज ते मोर साड़ी खोले ला धरे हस बाबूजी। मैं ऐसे का गलती कर देंव बाबूजी? हाँ, बस सही बात बोले हस। का गलती करे हस? अब काबर तोर साड़ी उतारत हंव? आज ते मोर बड़े लड़की हस। आज मैं तोर शादी करत हंव, कतका खर्चा करके आज तोर विदा करत हंव, डोली में बिठा करके बैंड बाजा के साथ। ये दुनिया हर देखे रहतिस कि ठाकुर भानु प्रताप के बेटी आज शादी करके जात हे अपन ससुरार की, लेकिन आज तोला कैसे शादी करके यहाँ से निकालहूँ, जानथस? अगर आदमी मर जाथे, चाहे कतको बड़े घर के हो,